सारंगा, सारंगा, सारंगा। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल धनेश्वरी ठाकुर 750 मा। तो संगवारी हो, हमन आज वैदराज शत्रुघ्न सेन घर आए हाबन। अउ काबर आए हन तेल चलो आप मन ला दिखा। त संगवारी हो, हमन ह राशि के पापा के पैर ला प्लास्टर करवाए बर आहन, मतलब दिखाए बर आ हाबन, काबर कि ओ ह पोताई करत करत सीढ़ी से गिर गे रिहिस। त बहुत दिन हो गे, एक्सरे वेक्सरे कराहन त ठीक नइ होइस हेबे पट्टी में। त हमन ह वैदराज घर गे हन, कोई बताइस हेबे कि एक झन वैदराज हे जे ह प्लास्टर व्लास्टर करथे अउ पट्टी बांध के देथे। त हमन एकरे घर आज आ हाबन। त संगवारी हो, देखो ओकर पैर के प्लास्टर करे बर सबसे पहिली गिलोय ला पीसिस हे, फिर लगाइस हे। गिलोय के बाद रुई ला बांधत हे संगवारी हो, काबर कि ओ गिलोय ह एती वेती मत हो, अइसे करके। अउ हमू मन ह पहिली बार अइसे रुई ला प्लास्टर बांधत देखे हाबन। रुई ला लगा डरे रिहिस हे, ओकर बाद बांधिस हे नॉर्मल वाले पट्टी, जो कुछ कट what जथे त लगाथन, ओ वाले पट्टी ला बांधिस हे संगवारी हो। दे ओहा तीन चार लेयर के। हमर मन उल्टा घूम गे ना पट्टी ह, जो गरम पट्टी लगाइस हे, ओकरे सेती हमन ह ले गे रिहिस हे बैठा के। त पट्टी ला बांधत हे संगवारी हो, ओदे गिलोय ला लगाइस, तहां रुई लगाए रिहिस हे, जेला आप मन ह देखे हो। फिर एदे पट्टी ला बांधत हे। एदे पट्टी बंधा गे संगवारी हो, ये वाले। तन ओतने समय में एक झन अउ भैया आ जथे, जे ह ओकर बबा कर पूछत हाबे कि आप मन खाली हो का, मैं भी इलाज करवाए बर मोर बाबू ला धर के आहूं कहिके। त मैं भैया ला पूछत रहेंव, भैया आप मन कहाँ कर हो अइसे कहिके, त भैया बोलथे कि मैं ह रिसाली कर हूँ, तुमन कहाँ कर हो अइसे कहिस, त मैं बताए हावों कि हमन ह उतई के हरन अइसे। फिर वो बतात हे कि मैं ह पतोरा, मतलब मोर घर हे, त मैं काम करथों नौकरी में, त वहाँ रहिथों मड़ोदा में अइसे कहिके। त संजय एकदम ध्यान से देखत रहिस संगवारी हो कि पट्टी कइसे करे जाथे अइसे कहिके। तन ओदे पट्टी भी पूरा कंप्लीट होगे संगवारी हो। तन ओला ओदे काटत हे, काट के ओला अच्छा से बांधी, फिर ओकर बाद प्लास्टर पट्टी बंधा गे रिहिस संगवारी हो। फिर ओकर बाद बबा ह पट्टी ला पानी में गीला करत हे, स्प्रे वाले बॉटल से ना पानी में ओला गीला करत हे, काबर कि वो अच्छा से गीला हो जाही, फिर ओमे प्लास्टर वाले पट्टी बांधी, त अच्छा से गीला हो गे रिहिस हेबे। फिर ओकर बाद ओदे बबा ह प्लास्टर वाले जो पट्टी आथे ना, ओला लगात हे ओमे, काबर कि गीला करे के बाद वो गीला करथे ना, फिर वो प्लास्टर वाले पट्टी जो चुना चुना सफेद असन रहिथे ना, वो अच्छा से ओमे चिपक जथे। त बबा ह ओला लास्ट में अच्छा से ओदे चिपका चिपका के, घुमा घुमा के ओला बांधत हावे। तन वो पूरा एदे बंधा गे संगवारी हो, पूरा देखो आगे वीडियो में बबा कइसे ओला मस्त अच्छा से चिपका के बांधिस हे, खुले मत कहिके ओला से हाथ में चिपका चिपका के अच्छा से बांधत। फिर वो प्लास्टर वाले पट्टी मत खुले करके संगवारी हो, ओला अच्छा से एती वेती पूरा चारों मुड़ा ले, हाँ, पानी डाल डाल के, पानी डाल डाल के ओला अच्छा से देखो, एदे अइसने प्लास्टर करत हे। हमन भी सोचन पहली संगवारी हो कि प्लास्टर कइसे करत होही। मैं सोचत रहेंव कि चूना ला सीधा पट्टी ऊपर बांध देत होही, त मगर ओकर पट्टी छियाथे संगवारी हो, तेला, जेला गीला करके लगाए जाथे। हमन ह देखे हावन, त एदे राशि के पापा के पैर के प्लास्टर होगे संगवारी हो। देखो कइसे दिखत ओकर पैर ह ओदे। अब एला बोलत हे कि एला 15-20 दिन में निकालना हे, 15 दिन बाद वइसे बुलाए हे हमन ला, 15-16 दिन बाद आहू अइसे करके। एदे प्लास्टर ह कंप्लीट होगे संगवारी हो। प्लास्टर कंप्लीट होए के बाद बबा ह दवाई ववाई देथे, त बतात हेबे कि दवाई ला कइसे कइसे खाना हे अइसे कहिके, त निकालत हे दवाई मन ला एदे दे बर, अउ हमन ला फिर बतात हेबे कि दवाई ला कइसे कइसे खाना हे अइसे कहिके। त तेल भी दिस संगवारी हो मालिश करके, तेला देखो, ये वाले तेल ला दे रिहिस हे मालिश करे बर, अउ दवाई दिस हे, ये वाले दवाई ला दिस हे। सुबह शाम तीन प्रकार के दवाई देथे संगवारी हो, मालिश तेल ला छोड़ के, जेला मैं ह थोड़ा से आप मन के लिए लगा दे हूँ, कौन कौन सा दवाई देथे कहिके, नहीं त अइसन में वीडियो मोर बहुत ज़्यादा लंबा हो जाही। अउ संगवारी हो, हमन सोचे रहेन कुछ दूसरा, होगे कुछ दूसरा, काबर कि हमन ह सोचे रहे हन हमर दिवाली ये साल अच्छा निकलही कहिके। त देखो ना, हमर दिवाली ये साल कइसे निकलिस हे। एकर पापा बेचारा तो दिवाली मनाइसेच नइ हे, पोताई करत करत गिर गे रिहिस हे, तेकर सेती। त ये दे देखो, बबा पूरा दवाई ला बतात हाबे। मालिश तेल ला कइसे लगाना हे कहिके ओदे लगा के बतात हे संगवारी हो। ओमे मालिश नइ करना हे, थोड़ा से तेल ला लगा के छोड़ देना हे, अइसे कहिके बतात हे। ओदे ओकर एक ठन पैर भी दरद देत रिहिस ना, गिरे रिहिस त ओ पैर में थोड़ा से लगइस हेबे। संगवारी हो, अगर आप मन घर अगर अभी कभी अइसने घटना घट गे, भगवान करे कि आप मन के साथ अइसे घटना मत घटे। अगर कभी घट भी गे, त आप मन ह ए बाबा के पास जाके आप मन भी इलाज करवा सकथो। ए बाबा ह विजय भांठा के हरे संगवारी हो, अउ एकर नाम शत्रुघ्न सेन हरे। त संगवारी हो, मैं ह आज के मोर वीडियो ला यहीं समाप्त करत हौं, काबर कि मोर वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो गे। अगर आप मन ला हमर आज की वीडियो पसंद आई संगवारी हो, त हमर वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, कमेंट में बताओ कि आप मन ला हमर वीडियो कइसे लागथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।